तो सबसे पहला बात तो मैं तोरे मन के बताए चाहूँ कि मोके टॉपिक में वीडियो बनाए के मन बिल्कुल भी नहीं रहे, बट तोहर मनीषा प्यारा मनीषा मोके कुछ ऐसा बात की दलक जेकर चक्कर में मोके वीडियो के बनाए पड़ा थे। ओके तो देखा सीधी बात मैं बता देता तोरे मन के कि हमार पिछला वीडियो में मैं इमन के बारे में कुछ कही रहो जो कि तोरे मन की भी पता है और एहो मन के पता है, प्लस मोको पता है कि क्लियरली 100% वो बात वो राइट ठीक है। ओके लेकिन ना जाने मनीषा कहाँ से सोचलक का सोचलक ना जाने का देखलक और के लाइक दिलक खराब वो बात कर आर्गो कर दिलक मोर कमेंट बॉक्स में कमेंट और कमेंट लाइक दिलक मोके खराब। तो वह खराब कर चक्कर में आज कर वीडियो बनाते हैं और मैं तोरा मन के डायरेक्ट बता देता हूं कि आज के वीडियो में हमें point two point बात करब और कुछ ऐसे टॉपिक मन के छड़ब जो कि तोरा मन के भी बहुत ही अच्छा लगे सुने में। तो फिलहाल वैसे देरी ना करते हुए चला आज कर धमाकेदार वीडियो के करे स्टार्ट। और हाँ लास्ट तक वीडियो को जरूर देखबा और तोरे भी कमेंट बॉक्स में राय छोड़ के जरूर जाबा कि के सही कि गलत है। ओके तो चला आज कर धमाकेदार वीडियो के करे स्टार्ट। तो बेसिकली बात स्टार्ट होते हैं हमारे पिछला वाला वीडियो से, बोले तो एक्सपोज वाला वीडियो में जेकर में हमें बात करी सोना मुकुल कैसे भी क्षेत्र प्लस क्लिपोल जेमन की हिंदी में वीडियो बनाना और मन धीरे धीरे शिफ्ट होता है हमारे नागपुरी सॉन्ग में। और वह बात के छेड़ते हुए हमारे नागपुरी कंटेंट क्रिएटर मन के बारे में हमें बात कर रहो कि अगर तोरे रील्स नागपुरी में बनाता नहीं तो कम से कम नागपुरी में ब्लॉग्स तो बनावा ताकि हमारे जो आवे वाला यूथ मन है जो देखे वाला यूथ मन है वो मन इन्फ्लुएंस हो पाए तनिकुन और कंटेंट क्रिएट करवाए अपन भाषा से, अपन भाषा के मन ना छोड़ पाए क्योंकि हमारे भाषा के जाने है के गिने चुने कुछ लोग और कोनो इज्जत ना हमारे नागपुरी भाषा के, सिर्फ तोरे गाना तक है यूज करे चाहता और कोनो नहीं। माने हमारे नागपुरी भाषा में ना ब्लॉग बन सके, टेक वीडियो बन सके, ना कोनो एंटरटेनमेंट वीडियो बन सके, ना कुछ, सिर्फ गाना रील्स। माने तोर के मतलब है। और यह बात के रखते हुए मैं कह रहा हूँ मनीषा तो के और अंजलि मन के और बहुत सारे कंटेंट क्रिएटर मन के, खाली मैं तोहरे के टारगेट नहीं कर रहा हूँ। ओके तो लेकिन तो के का चीज कर खराब लगे लग जो तो मोके ऐसा कमेंट कर ले और वो कमेंट मोके सही में बहुत ही ज्यादा खराब लगला। ओके और वो कमेंट मैं तोहरे मन के जरूर देखामू। ओके देखा as a content creator मैं केको हेड नहीं पहुंचा चाहूँ, मैं केको नफरत भी नहीं करूँ, मैं सबके दिल से बहुत ज्यादा प्यार करूँ। मैं तोरो वीडियो देखूँ, मैं अंजलि कर वीडियो देखूँ, मैं बहुत सारे कंटेंट क्रिएटर मन के वीडियो देखूँ जो कि मोर नागपुरी में है और मोके वो वीडियो बहुत ही अच्छा लगेला। सबसे ज्यादा वो तोरे मन के बता दो कि मैं राजीव कच्छप कर वीडियो बहुत ही ज्यादा पसंद करूँ जो कि तोरे मन को जैन हिंदी में वीडियो बनाला और वो मिस्टर बीस्ट लखन वीडियो बनाकर कोशिश करेल और मैं वो रील्स देखो यार वो नागपुरी में नहीं बनाला, वो हिंदी में है एक शुरू से जोड़ाला है। तो हर चीज के तोहरे भी करा, अगर तोहरे एक शुरू से हिंदी में है जोड़ा रहता तो हिंदी से बनाता तो चलता, लेकिन तोहरे रील्स नागपुरी में बनाबा प्लस ब्लॉग सादरी में बनाबा, ये तो गोटे नियम कर बातें नहीं होते नहीं। वह चीज के मैं कह रहा हूँ तोहरे मन के कुछ गलत नहीं गिरो मैं तोहरे के रोस्ट नहीं गिर दे रहा हूँ। ओके अगर तोहरे नागपुरी में ब्लॉग बनाबा तो तोहरे के देख के सोचा कितना आदमी इन्फ्लुएंस हो पाए। तोहरे के अगर 25 आदमी माने 25,000 आदमी भी देखा था नहीं एक दिन तो सोचा 25,000 आदमी भी अगर नागपुरी में ब्लॉग स्टार्ट करवाए कंटेंट क्रिएट करे स्टार्ट करवाए तो सोचा तोहरे कितना सारा ऐसा ऑडियंस हो जाए जो कि क्रिएटर बन जाए। वह चीज के मैं कहलो तोके, लेकिन तोके नहीं माने सब क्रिएटर बन गए, लेकिन तोके खराब लग गया और तो कमेंट कर ले। अंजलि मातो भी तो देख रही शायद, लेकिन वो कमेंट नहीं करला तो मैं रोस्ट भी करते रहता नहीं, लेकिन वो तो कुछ नहीं करला, लेकिन तोके सबसे ज्यादा खराब लागला। माने मैं यह बात कह चाहूं तोरे मन के कि तोर का तनिकुन फैन बेस बढ़ जाए, तनिकुन का फॉलोअर्स नंबर बढ़ जाला तो तोर का घमंड बढ़ जाला। अरे घमंड बढ़ाए के कोनो फायदा ना के तोके, सीधा बात कहो तो वो इंसान को तो वो इंसान आज मोर तोर कुछ काम आवो तो तोय भी मोर कहीं कुछ काम आवे, ई चीज के सोच के काम कर पा। ओके तो मैं चला तोरे मन के डायरेक्ट कर कमेंट पर लिख सुनात हो और बेसिकली को दो को कमेंट लिख रहे हैं और सबसे पहला कमेंट को ई लिख रहे हैं कि अरे भाई तुम पहले खुद का कंटेंट बना फिर अपने आप को कंटेंट क्रिएटर बताना खुद को। ओके माने मैं तोहरे के भी पूछे चाहूं और इको भी पूछे चाहूं कि कम मैं कंटेंट क्रिएट नहीं करो ना, कम मैं अपना कुछ नहीं करत हो, काई को मोर फेस ना ले दूसरा का फेस को उठा के लिखाना तो और कॉपी करके डायरेक्ट छोड़ देतो का, ना मैं थंबनेल बनातो हो ना मैं वीडियो एडिट करत हो, वो direct video upload कर देतो का। अरे कंटेंट क्रिएटर के कहते हो तो भी नहीं काहे लॉजिक वाला बात करिस तो, माने तो दिमाग कहाँ है, मैं यही सोच सोच के परेशान हूं। देख मैं तो के बस इतने के चाहूं तो हाइट से उम्र से भले बड़का हो गया लेकिन दिमाग से तो एखनो तक छोटे हैं आइस। और ये बात तो मैं तोके भी कहे चाहतो कि मैं तोके कोनो गलत नहीं कह रहा हूं, मैं तोके भी कंटेंट क्रिएटर है कह रहा हूं, influencer plus content creator कह रहा हूं, ना कि मैं तोके कुछ और कह रहा हूं। तो ब्लॉग्स बनाती तो मैं तोके कंटेंट क्रिएटर कह रहा हूं क्योंकि ब्लॉग बनाई भी गोटे कंटेंट ही है और मैं जो वीडियो बनाओ ना वो गोटे कंटेंट ही है, कोनो गलत ना ले। माने मैं दूसरा अगर रील्स मन के आइन के अगर मन के कुछ माने आदि मन के उसवा के लिए कुछ एंटरटेन करे लगन कुछ मन लगन डायलॉग कह देतो तो मैं अपन कंटेंट नहीं बनातो। एको बात कहूं तो के नहीं खराब लग जीतो के और तोहरे मन की मैं बता देतो, देखा मैं खुद कर बढ़ावा नहीं करे चाहतो, लेकिन जितना मैं मोर एगो थंबनेल बनेले उतना में तोर दुगो वीडियो एडिट हो जाए ब्लॉग का, क्योंकि मैं खुद गोटे ब्लॉगर को और मैं खुद अपन ब्लॉग के एडिट करन मोर खुद कर ब्लॉग कर गोटे वीडियो इतना जल्दी एडिट हो जाए और मोर गोटे रोस्ट कर वीडियो इतना ज्यादा लेट लागल और ऊपर थंबनेल तो ज्यादा और लेट लागल। माने तो समझ सकत है, माने तो सोच भी नहीं सकबे कि मैं कितना मेहनत करन और तो मोके डायरेक्ट आके कह देबे कि तो कंटेंट क्रिएटर नालिश तो मोके तो खराब लागबे करी नहीं और मोके ये बात के साबित करे कर कोनो जरूरत भी नहीं रही क्योंकि मोर ऑडियंस जाइन है कि मैं का बनाऊं का नहीं और मैं कंटेंट क्रिएटर ही को कि नहीं तो की भी पता है। और नेक्स्ट कमेंट कर रही गो हम लोग से तुम्हारा यूट्यूब चल रहा है नहीं तो खुद का तो कुछ है ही नहीं। माने मैं तो पे डायरेक्ट पूछो तो वो तो कब वो तो वीडियो कब रोस्ट करो डायरेक्ट बताओ। मोय तोर वीडियो आज तक रोस्ट नहीं करो, सीधी बात है, तोके भी पता है। तोर डायरेक्ट वीडियो यूज कर रहा मैं, वो भी रोस्ट नहीं कर रहा, तो एक्सप्लेन कर रहा कि नागपुरी जो जात्रा फिल्म कर लगे तोरे प्रमोशन लगे जा रहा कि गलत है के सही कुछ चीज के मैं एक्सप्लेन कर रहा हूँ वीडियो में, लेकिन तो वो बात के खराब लग जा रहा है। और मोर वाइफ के डायरेक्ट मैसेज करे सब कुछ बात सब करे सब प्लस मोको गई रही है, उतना मोके याद रखे वीडियो में डिलीट करे कह रही, लेकिन वो चीज में मैं तो कुछ गलत नहीं कर रहा हूँ तो वो वीडियो में भी। और एखन कर रिसेंट वीडियो में मैं तो क्लिप यूज कर रहा हूँ और तो मैं रोस्ट करबे नहीं कर रहा हूँ, मैं तो तोरे मन के सिर्फ आदि मन के इन्फ्लुएंस करे के लिए फोर्स करत रहो, माने तोरे के रोस्ट नहीं कर रहा, लेकिन भी तो ऐसे ऐसे कमेंट करबे हम लोग से तुम्हारा यूट्यूब चल रहा है नहीं तो खुद का तो कुछ है ही नहीं। मोर जितना मेहनत कर ले भैया ओकर आधे कहबे एखन से मैं कंटेंट नहीं बनात हो, समझ ले बहुत टाइम हो गया मोके, लेकिन सक्सेस नहीं मिलत वो अलग बात है, लेकिन जब मिलक तो सबके पता है कि कितना प्यारा सा सक्सेस मिलक मोके। ओके, और केको भी तो अगर ऐसे डायरेक्ट कही देवे कि तो कंटेंट नहीं बनाते तो वीडियो नहीं बनाते तो खुद का कुछ ना ली तो ओके तो ऑटोमेटिकली खराब लागबे करे नहीं, साला वो रात दिन कितना मेहनत करे तो के मैं डायरेक्ट क्वेश्चन पूछूंगे तो रात रात कितना कितना जाग के वीडियो एडिट करिसला, वो रात कर 12-1 बजवा दन, 12-1 तो बहुत दूर कर बात है, रात कर 2-3 बज जाए मोर वीडियो एडिट करते करते, ताकि मैं अपन ऑडियंस के अच्छा से एंगेजिंग कंटेंट प्लस एंटरटेन कर सकन। तो क्या करिसला बस कैमरा को उठा के ब्लॉग बना के छोड़ देले वो कंटेंट के देले, देखो वो कंटेंट ठीक है, मैं नहीं कहूँ वो कंटेंट ना है, लेकिन एगो लो एफर्ट्स वाला कंटेंट ठीक है, सीधी बात है कि मैं भी ब्लॉग बनाओ ना होला, मैं तो खुद आंसर जन ब्लॉग बना के और मोर ब्लॉग मन लेट आते रहेला, हमेशा रेगुलर नहीं होला। तो देख मनीषा एट the and मैं तो के इतने के चाहूँ कि तो मोर बहिने है कि होला, मैं तो के कुछ गलत नहीं कहलो एज ए कंटेंट क्रिएटर, मैं जैसे कि नागपुरी में हर चीज बनाता हो, इंस्टाग्राम में भी नागपुरी में हो, ब्लॉग भी नागपुरी में बनाता हो, प्लस रोस्ट भी नागपुरी में बनाता हो, क्यों? क्योंकि हमार ऑडियंस मन, क्योंकि हमार जो ऑडियंस है नहीं देख के हमारे सबको सीखबे और अपन कुछ बना पाए नागपुरी में, ताकि हमार नागपुरी भाषा नहीं बहुत आगे तक जाओ, हमार नागपुरी भाषा के एखन तक कोई नहीं जाने ना, सीधी बात आए कि नहीं, तोरे भी जाना था चीज के, तो है बात के हम तो के कहलो, लेकिन तो कुछ और मतलब ले लिया और ऐसा कमेंट मन कर ले। देख मैं तो के बस इतने कह चाहूँ कि तो मोटे कंटेंट क्रिएटर किस और ये बात के तो जितना जल्दी समझ में नहीं उतना तो लेकिन अच्छा हो, और तो जब नागपुरी में रील बन और तो के भी बात पता है कि तो नागपुरी में रील बना और तो नागपुरी वाला रील में लाखों में व्यूज आवेला, तो सोच तो नागपुर में ब्लॉग बनावे तो के कितना आदमी देख पाए, बस यह बात के कहे चाहता हूँ मैं और कुछ नहीं काम तो के। ओके, और बाकी मैं केकरो से हेड नहीं चाहता हूँ, कि हेड देखनी चाहता हूँ, और हमेशा से यह कोशिश रही कि मैं सबकर से मिल बैठ के हमेशा से प्यार से रहूँ, बाकी तोहरे के जो समझ आवे तो कर, बाकी मैं तो अपन करत हो। बाकी चल आज के वीडियो में इतने रहे और के सही रहे के गलत रहे कमेंट बॉक्स में जरूर बता देबा। बाकी चला आज के धमाकेदार वीडियो के कर पर मिली ऐसे कोनो धमाकेदार रोस्ट वीडियो के साथ, तब तक के लिए bye bye, okay, thank you.